जय जोहार संगवारी हो, राम राम। स्वागत है आप सब मन के नए ब्लॉग में। और अभी जस्ट हमन आ गए हैं संगवारी हो स्कूल तरफ। संगवारी हो, अभी दिखात हमर गांव के स्कूल ला जी। हमन नान नान रहेन अउ इंचे ले पढ़ के निकलेन अउ आज बर हमन बेरोजगार हो गए हन। बेरोजगार नहीं हो, मतलब इंचे अच्छा से पढ़ लिख के हमन निकले हन इंचे ले। हमर आगे बढ़े बड़ मारे साले। का बताओ, करा पीटे यार, करा पीटे यार, करा। यही लग रहा पीटे रीति की लगा। खतरनाक दोनों। हाँ। एक हाथ तो बेहोश हो गए, गलो के। अरे, कहना क्या चाहते हो? ये सर, सिक्योरिटी सर, इतना मारी बेहोश हो गया कुछ। तभी ना दिखा। मन पूरा गट्टू बिछिया, गट्टू। ये देख सकते हैं, बड़े साहब हरे। कुदारी में पे उलटते हैं। ये मोहित हरे, सुदामा हरे, लोकेश हरे, वो डालू हरे हमर, यहाँ लोमेश। अभी पूरा मिछाही देख सकते डहा। प्राथमिक शाला मुंजाल गोंदी, संकुल केंद्र विकासखंड। और ए डहा देख सकते हो, बाबा मन घलो आगे। ये मन हरे गट्टू बिछे ना का? हाँ, ये मन हरे। अभी स्कूल बंद है, खुलही है 9 बजे। बेकार काम चलत है। ये हरे अपन के मिस्त्री साहब। ये सब ढिपका इपकल दिही मन बत्ती। देख सकते हो, एला कितना सुंदर तरीका से एला गार्डन बना चुके हैं। मस्त पेड़ पौधा, इधर फूल वूल मन हवे। ऐसे रहना चाहिए, हरा भरा स्कूल, मस्त रूखा सूखा मजा घलो नहीं आए संगवारी। जब हमन छोटे रहेन ना, त इही खिड़की वाले भिड़का नहीं कर ऑफिस रहे हमर मन के। वो टाइम में जाम पेड़ त ये फंदर फंदर मन नहीं रहिसे मन ह, ये हमरे जगह धरे मन ह, काही बता, एला मस्त बीछ चुके हैं। ये बोर्ड है संगवारी, देख सकते हो, बोर्ड है करा। अभी तो एकदम माहौले चेंज हो गए है डहान के। ये मन में घिसल पट्टी घलो रहा है। अरे बाप रे, यहाँ के पटवा हवे। देख सकते हो संगवारी, पटवा वटवा यहाँ ले अउ काका, अउ भाजी वाजी घलो का तो, ऐ, जलवा है कहाँ से। चेज भाजी पटवा है करा। ये मन में अउ लगा है कहाँ से, सेमी बरबट्टी, मुनगा फुनगा सब लगे डहान। अरे बाप रे। संगवारी, हमर टाइम में ये नल ह भी नहीं रहिस। अभी लइका मन ला ज़्यादा दूरिहा तक जाए वाल मत पड़े, बोरिंग वोरिंग करके एला पूरा नल वल भी फिट हो चुके हैं। देख सकते हो, बढ़िया से इंजी करे लइका मन अपन पी वी के जा सकते हैं। और ये पार हवे हमर स्कूल, वहू डहा हवे, वहू दिखाऊँ अभी आप मन ला। अरे, ये आमा पेड़ यार, फरही त मजा आ जाए। देख सकते हो, ये हरे मोहित मिस्त्री। मोहित भोटिया का। अंडा गोल गोल करने वाला भोटिया। सब एक से बढ़कर एक इंजीनियर हरे मन। निकाल, निकाल, यहाँ से ऐसा, ऐसा निकाल, ऐसा। राइट, भरे आषाढ़ में फावन, अच्छा, फागुन। अभी पूरा में यहाँ फागुन गाना चल रहा है, तो वाह, क्या बात है। कौन है ये लोग, कहाँ से आते हैं ये? इधर हमारे मिस्त्री साहब वहाँ लगा के गाना चला के असर लाके करके इधर काम में लगे तो हमारे मित्र मन है, कुछ हाथ वाथ हला दे यार, यार देख के यार। इधर एक ही झन कोड़वात हवे, ये मन उधर सबके सब ओढ़ा लग गए। कोड़ो, कोड़ो। कैसा लग रहा है आपको सर? अउ इधर देख सकत हो, ये हमर स्कूल जो कि ये तो, अरे बाप रे, खंडहर हो चुके हैं, यही मने पढ़े ना मना। A few minutes later. संगवारी हो, अभी एकर स्कूल के आगू में गट्टू लगे वाला काम हो चुके हैं, देख सकत हो पूरा। यही कर ले वेलकम होथे, अउ यहाँ ले पूरा welcome होथे, यहाँ ले देख सकत हो, अतिक धुरिया लग चुके हैं, वहाँ तक के लगे। अउ हमर बर्दी मरथे दादा, एढ़ा गट्टू मन मचे, एला अंदर में लगाही। संगवारी हो, एढ़ा देख सकत हो, ये वाला हरे अपन सामुदायिक भवन, अउ एदे बीच में हवे ते हरे आंगनबाड़ी, अउ अतिरिक्त कमरा ऊंचे भोजन होथे, अउ ऊपर रसोई कक्ष है, अउ ऊपर अउ हावे लो जलो। ये टंकी रिस, लेकिन अभी यह जर्जर हो गए, में पहली पानी भरत रिस, ये का है, थोड़ा से दिक्कत हुई, थाने अब बंद हो गए। का अभी सब टंकी उंकी बन गए खतरनाक तरीका से, तब बंद हो गए। अरे हो, आज एक जुड़े रहते एकदम सुबह सुबह काम में लग चुके हैं, मन ह का ही बताया आप मन ला, एकदम जोरों शोरों से काम चला टेढ़ा। मिस्त्री साहब बाटा मारते हुए चिकनावत हे। टीम बिछाही साइज गट्टू, तब बनही। अब बनही मटेरियल। त संगवारी हो, अभी मन ह रेती ला बिछात रहे। अब पूछथन इंकर मन से कि आगे और का काम हे, त फिर एकर बाद का करूँ साहब? अभी ने जो गट्टू दिखत हे ना, ओला डुहारना हे, ओकर बाद ओला ठोंकना हे, फिर कांक्रीट मसाला बना के ओला डालना हे राइट साइड में। जी, अभी मतलब बहुत काम बाँचे हे, बहुत प्रोसेस हे एमे। गट्टू फेर लेगही, बिछाही, ठोकही, ठाकही, एकदम सही से बिसाही, अब्बड़ दिमाग खराब हे। ओकर बाद में मसाला बने, फिर से सेट करही पूरा, पूरा लगे अभी। बहुत टाइम धरे आज। बिना खाना खाए हाँ, दोपहर तक हो जाए। लागत हे। इसने आज एक जुड़िया तिहार हरे। 7 बजे कुछ, 6 बजे उठ के काम को नहीं करना पड़ता है। तो जल्दी जल्दी निपटाओ साहब हो। हाँ। तब ठीक है, नहीं कि दोपहर इधर इसने बंद करना पड़ जाए। का करबे, करे लगथे थोड़ा। ठीक है, वैसे निपटा डारही, भरोसा है, बहुत मेहनती है लड़का मन। अगर कोई ला एकदम बनिहार वनिहार की जरूरत पड़थे तो बिल्कुल एक ध्यान दे सकते हो, एकदम जी जान लगा के भिड़ जाथे मन काम करे, बासी पेज ला त्याग देथे मन, एकदम खतरनाक आदमी हरे। तो फिर अभी एकर मन के काम तो अभी लगेच रही, मिलथन थोड़ी देर में। अभी देख सकथो साहब मन ह, अरे यार अटकत हे। अभी मन गट्टू डोहरा देख सकथो, इही ल कथे गट्टू संगवारी हो। जे मन नहीं जानत हो ते मन जान लेव, इही ल कथे गट्टू। और ये मन हरे बाहुबली, देख सकथो अब्बड़ गरू रथे, है ना जी? 5 किलो। भयंकर गरू, 10-10 किलो के रथे एक ठन ह। खतरनाक, खतरनाक। सब आवत अभी, ये मोहित साहब आवत हे अभी। और फिर हा ठोकई चलत हे, देख सकथो। का दिखाना चाह रहा है, देख सकथो, रिकॉर्डिंग पे रिकॉर्डिंग चलत हे। गट्टू मन ला बिछात अभी मिस्त्री साहब मन। ए डहा एक झन मिस्त्री बराबर करत लगत, देख सकथो, एकदम प्लेन, तब बने हे बिछाए बर। लाइन से एकदम लाइन बाय लाइन चलत हे। दू झन अलग कलर आना, जाना हो जाही। कलर बाय कलर हे मस्त। राइट, एकदम बराबर करे तब बैठथे ना। A few minutes later. अभी ये करके जो मिस्त्री साहब मरीज हे, लेबर वेबर सब ओमन खाय ल गे अपन भाई मन ह। तभी जस्ट लइका मन आ चुके, देखथन ना, दिखाथन, अब स्कूल के नजारा दिखात अंदर के, अब स्कूल खुल गए, तभी अंदर ना स्कूल के नजारा दिखा संगवारी हो। त स्कूल में आथे तो कैसे लागत हे जी? ते संगवारी हो, अभी स्कूल के नजारा ल दिखा तुमला, देख सकथो, हमन छोटे छोटे रहन त इही स्कूल में पढ़े हन, देख सकथो। अभी अरु नानचुन लागथे, पहले इही मन में रहन, यही कर सरस्वती भगवान के पूजा करन, देख सकथो मस्त अपन राधा कृष्ण, महात्मा गांधी, दुर्गावती सब बढ़िया नीचे पढ़े ना मन ह। अउ एढ़ा में हा देख सकथो एढ़ा ये दर्पण अउ एमे लइका मन ला देख सकथो। ये यहाँ कौन से कक्षा के मन बैठथे जी? के पहली, दूसरी। पहली, दूसरी। और वो पार? तीसरी। तीसरी। और बाकी मन हा? चौथी, पाँचवीं हुआ। हुआ। यहाँ मन बैठ के मोर नाम पहला वहाँ दे दे। भाग करा। के झन हो यहाँ लइका? 150। 150 लइका है, 150 दे सुन सकथो, पता ना 150 लइका ही कर हम आ जाते ही कर।